अरे हाथ जोड़ने अर्ज करूं जी, हाथ जोड़ने अर्ज करूं जी। आयो थारे बारणे। हारमोनियम। क्योंकि अरे दुनिया म्हाने मौसा, दुनिया म्हाने मौसा बोले, एक टाबर रे कारणे। केवे अजमल सुणो रे सांवरा, इतरो मत, इतरो मत बण रे मूंजी। केवे अजमल सुण रे सांवरा, इतरो मत बण रे मूंजी। एक टाबरियो मने देवे तो नहीं घटे थारी पूंजी। नहीं सुणेला विघ्न करूला, नहीं सुणेला विघ्न करूला, आयो घर सुधारने। दुनिया म्हाने मौसा बोले, एक टाबर रे कारणे। दुनिया म्हाने मौसा बोले, एक टाबर रे कारणे। बोले केवे, केवे अजमल सुण सांवरा, इतरो मत बण मूंजी। और एक टाबरियो मने देवे, एक टाबरियो मने देवे तो नहीं घटे थारी पूंजी। और नहीं सुणेला, नहीं सुणेला विघ्न करूला। थारी पूजा आरती में विघ्न करूला, मर जाऊंला। लोगों रो भरोसो उठ जावेला थारे ऊपर सो कि एक भगत भगवान री चौखट पर मर गयो, पाछो घर ना जाऊं, बहुत देर हो गई। अब भगवान रे आगे अजमाल जी सर पटक पटक रो रिया है। अजमाल जी महाराज जी ऊपर देख्यो तो भगवान री मूर्ति मुस्कुराती हुई दिखी। और जब मूर्ति ने मुस्कुराती हुई देखी, अजमाल जी महाराज रो क्रोध और बढ़ गयो। अब और कुछ हो नी पास में, वे बाजरी रा लाडू लाया भगवान ने भोग लगाने वास्ते। अजमाल जी महाराज रीस में वे बाजरी रा लाडू भगवान री मूर्ति रे मार दिया। मंदिर रा पुजारी जी दौड़ता दौड़ता, भागता भागता है, बोले कि ठाकरां, कांई कूका मांडो मांड्यो है। अजमाल जी महाराज, पुजारी बता दे कठे द्वारका रो नाम। ओ पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ, मैं तो दर्शन करीवाने आयो जी ओ, दर्शन करीवाने आयो जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल। अब बोले पुजारी जी, इतना साल हुआ हो, आप सुबह शाम भोग लगाओ, आरती करो, आपने तो पतो वेला कि भगवान कठे। और बड़ी रीस में जब पुजारी जी देख्या ठाकुरां ने, तो पुजारी खुद डर गया। बोले, बताओ, नहीं तो 1 मिनट में मंदिर खाली करो। पुजारी जी अब सीधो सीधो तो जवाब क्यां देवे? कह्यो, ठाकुर साहब, गर्मी ज्यादा पड़ रही है, जेठ महीनो है और इतनी गर्मी भगवान ने सहन नहीं वे, तो भगवान अभी समुद्र में विश्राम करने वास्ते गया है। पंडित बोल्यो, सुणो ठाकरां, मूरत आगे कांई लड़ो, और सांवरिया सूं मिलणो वे तो समंदरिया में, समंदरिया में कूद पड़ो, क्योंकि इण सागर पीपाजी ने मिलिया चार भुजा धारणे, भगवान पीपाजी ने मिलिया, थाने भी मिल जासी। पुजारी जी कह दियो कि ठाकरां, समझ में नहीं आवे, भगवान समुद्र में विश्राम करण वास्ते गया है। बोले इतरी बात सुणी अजमल ने, समदरिया में कूद पड़्या और सोने का तो महल देख्या, हीरा पन्ना खूब जड़्या। आय सांवरे दर्शन दीना, सिर पर पट्टी बांधने। भगवान रे माथा ऊपर पट्टी बंधी हुई है, माथा ऊपर सूं खून बह रियो है। अजमाल जी महाराज बड़ा हक्का बक्का हो गया, बोले भगवान कीकर दो खबरां, मैं तो सुण्यो थो कि आप तो बहुत बड़ा आदमी हो, आप तो इन तीन त्रिलोक रा नाथ हो, आप तो बड़ा शक्तिशाली हो, और आप इतना बड़ा शक्तिशाली हो तो फिर आपरे माथा ऊपर चोट कैसी है? भगवान मुस्कुराता कह दिया कि अजमाल, थारे जैड़ा कई भोळा भगत ई दुनिया में है रे। बोले भगवान वो कांई? बोले कोई भगत म्हारे लाडू री मार दी। अजमाल जी बोल्या, भगवान मैं तो बीं मूर्ति ने मारी, आपरे चोट कठूं लागी? तब श्री हरि विष्णु अजमाल जी महाराज ने समझाया, बोले कि देख अजमाल, उण मूर्ति में म्हारो वास नहीं होतो नी, तो तू कोई 12-12 साल तक थोड़ी आतो। अजमाल जी महाराज भगवान रे चरणों में गिर गया और भगवान ने हाथ जोड़न विनती करने लागा। अजमाल जी महाराज जब भगवान रे चरणों में पड़्या तो भगवान अजमाल जी महाराज ने कह्यो कि अजमाल, चिंता ना करना, थारे बड़ो वीरमदे वेला। अजमाल जी महाराज ने उस बात को ही पकड़ लिया। बोले भगवान, बड़ो वीरमदे वेला तो छोटो कुण वेला? तब श्री हरि विष्णु अजमाल जी महाराज ने कहने लगा, बोले, बेस कम करो थोड़ा। बेस किस पे करो? जद चंदो करे बरस चौपनो नयो मास जद, बरस चौपनो मास भादवो नयो चांद जद उगेला। बरस 61वो मास भादवो नयो चांद जद उगेला। सुण रे अजमल थारे पालणे दो दो टाबर झूलेला। ओ पाणी रो तो दूध बणेला, पाणी रो तो दूध बणेला, कूं-कूं पगल्या आंगणे। भगवान के अवतार की बात है, तालियों के साथ में। दुनिया म्हाने मौसा बोले एक टाबर रे कारणे, दुनिया म्हाने मौसा बोले एक टाबर रे कारणे। बलिराम राजकुमार की। अब अजमाल जी महाराज भगवान रा कौल वचन कर अजमाल जी वापस अपने घर आ जावे। कुछ समय बाद में मैणादे जी बीरमदे जी ने जन्म दियो और उसके कुछ समय बाद एक दिन रात रा 1461वीं साल भादवे महीने री दूज की रात चंद्रमा उग्यो, चारों तरफ तूफान आयो और अजमाल जी महाराज रे आंगणे में बीरमदे जी रे साथ में एक बालक आ और पहुंच गयो। बोलिए अजमल घर अवतार की जय। अजमाल जी रे आंगणे में भगवान रे वचन अनुसार कूं-कूं रा पांव मंड्या, घर रो सारो पाणी दूध बण गयो, चारों तरफ रोशनी हुई, आकाश सूं गर्जना हुई और भगवान अजमाल जी रे जब आंगणे में आया तो भक्त लोग लिख्यो है, खम्मा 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 हो कंवर अजमाल रा। खम्मा खम्मा। खम्मा हो कंवर अजमाल रा। थाने तो पूजे राजस्थान जियो, गुजरात जियो, ओ खम्मा घणी घणी खम्मा राजा रामसा पीर हो, घणी घणी खम्मा राजा रामसा पीर ने। ओ भादरवा री दूज चानणी, अजमल घर अवतार लियो। भादरवा री दूज चानणी, अजमल घर अवतार लियो। कूं कूं पगला मांड सांवरियो, पालणिये में पोढ़ गयो। कूं कूं पगला मांड सांवरियो, पालणिये में पोढ़ गयो। दो दो बालक देख पालणिये, सगळा अचरज भरी लागा। द्वारकानाथ री लीला देखी, द्वारकानाथ री लीला देखी, अजमल मन में हर्षाया। थाने तो पूजे राजस्थान जियो, गुजरात जियो, ओ खम्मा घणी घणी खम्मा राजा रामसा पीर, ओ घणी घणी खम्मा राजा रामसा पीर ने। तो पहलो परचो, पहलो परचो पिता अजमल जी ने दीनो, कूं कूं रा पगलिया मंडाया। और दूजो परचो, दूजो परचो माता मैणादे ने दियो, उफणतो दूध, उफणतो दूध ढबायो। अब देखिए, दो दो बाळक देखी पालणिये, मैणादे शंका लाई। दो दो बाळक देख पालणिये, मैणादे शंका लाई। ओ कांई जादू होयो घर में, माता मन में घबराई। ओ कांई जादू होयो घर में, माता मन में घबराई। माँ री शंका ने मिटाई। मैया री शंका ने मेटी, दूध उफणतो लियो उतार। लीला देख थाने तो पूजे राजस्थान जियो। खम्मा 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 हो, थाने तो पूजे राजस्थान जियो, गुजरात जियो, ओ खम्मा घणी घणी खम्मा राजा रामसा की, घणी घणी खम्मा राजा रामसा की हो, घणी घणी खम्मा राजा रामसा की। आगे वाले लोग तो बोलते हैं, पीछे वाले बोले तो जाने। बुलाएं? सब लोग बोलेंगे, भरोसा है आपको? चलिए, पीछे तक से आवाज आ जाए एक बार। बाबो हिंदुआ पीर कहायो, रुणीचा नगर बसायो। ओ बाबो हिंदुआ रुणीचा नगर बसायो। कोई ऊंचो नाही नीचो, सब भेदभाव ने मिटायो। कोई ऊंचो नाही नीचो, सब भेदभाव ने मिटायो। थोथी थळिया में आय गयो, तंदूरा रा तार बजाय गयो। थोथी थळिया में आय गयो, तंदूरा रा तार बजाय गयो। दोनों हाथों को उठा के। बाबो तुर्रा किलंगी धारी, बाबो कड़ा किलंगी धारी, जारे लीले री असवारी। बाबो कड़ा किलंगी धारी, जारे लीले री असवारी। बाबो तुर्रा किलंगी धारी। इनको मेरे पास लाओ। बाबो कड़ा किलंगी धारी, जारे लीले री असवारी। बाबो कड़ा किलंगी धारी, जारे लीले री असवारी। बस छोड़ दो। हो कलयुग में बाबो, कलयुग में बाबो, कलयुग में बाबो पगला ने पुछवाय गयो। कसुमल की दरिया। कसुमल की दरिया बागा रो सिणगार कियो। ज्योत जगाय गयो, बाबो धोली ध्वजा लहराय गयो। बैठा दो इनको बेटा, छोड़ दो बस। ठीक है, ताली बजाएं। तो की जाए प्यार तेरा। बजाओ सुरदास जी, ताली बजाओ। तो की जाए प्यार तेरा, मैं करां इंतजार तेरा, तो दिल को प्यार मेरी। मैं तैनूं समझावांगी, ना तेरे बाझों लगदा जी। मैं तैनूं समझावांगी, ना तेरे बाझों लगदा जी। तू की जाणे प्यार मेरा, मैं करां इंतजार तेरा। जान मेरी, जान मेरी। बिछड़्योड़ा मीत मीत। ये भी कहीं मेले में बिछड़ गए लगता है। कठूं आया हो? कठूं आया? बाबा रे दरबार में आया। अरे आया कठूं हो? आया गांव। गांव किसो? आडसर। हैं? कौन सा? आडसर कठे आयोड़ो बापजी? तोलियासर कने। तोलियासर कने। तोलियासर कठे आयो? बीकानेर कने। अच्छा, बीकानेर कने, ठीक बात है। बिछड़ गए हैं या तो मुझे लगता है, कोई है क्या इनका परिजन यहाँ पर? याद कर लो, कोई साथ में लेके आए हो ऐसा व्यक्ति और हो बिछड़्योड़ा, आज ही ताली बजाए एक बार दोनों हाथों को। बिछड़्योड़ा मीत मिलावे, बाबो मन री आस पुरावे। बिछड़्योड़ा मीत मिलावे, बाबो मन री आस पुरावे। भगतां री लाज बचावे, जो ध्यावे परचो पावे। भगतां री लाज बचावे, जो ध्यावे परचो पावे। भगतां री लाज बचावे, ओ भगतां री लाज बचावे, जो ध्यावे परचो पावे। और हरजी भाटी गुण गाय गयो, गोपालो शरणे। आज दुनिया में नहीं है, गोपाल जी के नाम पे तालियां बजा दे एक बार सभी लोग। बाबा की बड़ी कृपा थी उनके ऊपर। हरजी भाटी गुण गाय गयो, गोपालो शरणे आय गयो। बाबो। कलाकारों को जो देता है ना, उनके हजारों गुना हो जाते हैं मेरे हिसाब से। तभी मिंटू भाई मुझे बहुत देते हैं, साल भर में इनके पता नहीं कितने गुना होते होंगे। आइए हमारे, मैंने बताया था ना, उस बालिका को एक जवान ने बचाया था। मित्रों, वो ये मित्र हैं। चाहता हूं जोरदार तालियों से अभिवादन करें सभी लोग। बहुत बहुत बाबा आप पर कृपा करे, आपकी प्रमोशन भी हो जाए। हरजी, शांत करो इनको। हरजी भाटी गुण गाय गयो, गोपालो शरणे आय गयो। बाबो निकलंक, बाबो निकलंक। इधर से भी थोड़ा आने दे। बाबो निकलंक नेजाधारी, करे लीले री असवारी। बाबो निकलंक नेजाधारी, करे लीले री असवारी। शरणे आयोड़ा, शरणे आयोड़ा। शरणे।